दुर्गा दया माँ कीजियो। अरे दीजो सुधि रो दान। करोड़ गुनो माँ माफ करो। हाँ, मैं बालक अनजान, अनजान। सुन मुख रे माँ शारदा रे सुंडाला सुत देत। दद आकर माँ दूर करो। हृदय बसो हर में। तो भक्तों, ई धरती री मोने बोंडी, परणो, सर्प, गोयड़ा, जिके ठाला भूला इसी प्रकार हो गया। मिनखां रो जीणो हराम कर दियो। पग पग बोंडी, परणो, सर्प, गोयड़ा, बिच्छू, जिके ठाला भूला, मेसी ट्रैक्टर फिरे, कलटे उठेड़ा चौमासे रे मो जिसी प्रकार बिच्छू फिरे। और एक ही जे चपेट लगा देवे तो एडे चोटे भेळे कर दे, हागी ठोड़ी अंग्रेजी रो आटो कर दे, चाऊं चट दांत मार दे। बोलीजे कोनी। इसी प्रकार एक धरती रे मोने जहरीला जानवर हो गया भक्तों। पण कई उपाय करियो। इसी प्रकार जहरीला जानवर पेणा नाग, जिको पिए पेणो, और सूरज रो प्रकाश पड़ जावे नी तो मिनख रो नी है रहणो। जे पेणे नाग रे पीवड़ो सूरज रो प्रकाश पड़ गयो नी, तो वो आदमी बचे कोनी। पण नख जवना री दादे भभूता सिद्ध री इसी प्रकार री लीला है। भगत हाचे मनो प्रेम और भाव हेलो कर दियो नी के हे धणी, आज ओ पेणो नाग पी गयो और विष रो निवण करनो पड़ी, तो आधे हेले ने नख जवना रो दादो भभूता सिद्ध आवे, भगत रो जहर निवण करे भक्तों, सोजो ओळंबो कुचरण दे नी। अर पेणो नाग जिको ठालो भूलो अंधारे रे मो आई, अर मिनख रे छाती रे माथे बैठ परो, सूंटी रे मो मुंडो घाल परो पीजी। चांदणे मो को आवे नी, जके ट्यूबलाइट रो जगे बठे को आवे नी। अंधारे रे मो आ परो अर मिनख ने पी जातो रे, ठा को पड़ण दे, लास्ट रे मोने पूंछ रो बटीड़ दे मुंडे रे मो। गाल रे माथे चटकी ठोक र जाए के मैं तो मारो कारखानो साफ कर लियो, तू हमें बोरो झाड़ू कर परो डॉक्टर पहुंच जा भाई। जे ठा तो पड़ जावे, जणे दादे ने याद कर ले, अर ठा ही नी पड़े भाई कई। चटी ठोक दियो लाई हुतारो चौकी तरे, जिते ने गैल फिर जावे। तो पेणो नाग किसी प्रकार केरे उपायड़ो है, शक्तियों रे उपायड़ो है भक्तों। शक्ति कौन वास्ते उपायो? मोमोदान जी चारण जिके सिंध गियोड़ा मजूरी करने वास्ते, जिकरे हाथ लटक्यो। अब मोमोदान जी मन में विचार करियो कि आपरे सात लड़कियां और सिंध रे में मजूरी चोखी है और होरा पाली टाबर। पण भक्तों, सिंध रे में मजूरी करी, जिते ने तो सातों सोरियां जिकी शक्तियां मोटियार होगी। और मोमोदान जी रे मन रे मो होच हो गयो के आपरी ये छोरियों है, अर अठे रा हिंद रा हिंदी है नी, जिके बातों करे के ई चारणी ने खत्म कर दो और छोरियों ने अठी राख ले, ब्याव कर ले। उण टेम रे मोने मोटी शक्ति आवड़ जिके पूछ्यो के पिताजी उदास क्यों बैठा हो थे? आज कई बात है जिकी मोने हाची बात केवो। उण टेम में केवो के बेटा कीं कोनी, उदास आई बैठो? के नहीं पिताजी, बात है नी जिकी हाची कहणी पड़ी। उण टेम में कह्यो, बाया, ए हिंदरा हिंदी है जिकी एड़ी बातां करे के छोरियां ने राख ले और इन्हें खत्म कर दो। अब मने इण बात रो होच हो गयो के अठूं जावणो दोरो हो गयो, अर जाईजे कोनी पाछो गांव। उण टेम रे मोने शक्ति के पिताजी, होच करने जरूरत कोनी। हालो, टुर जाओ अठूं, फुर्ती राखो। उण टेम रे मोने किसी प्रकार आपरा रथ गाड़ा जोड़ परा अर बठूं शक्तियां रवाने हुई। अब शक्तियां रवाने हुई जकी टेम रे मोने भक्तों एक भाई हाथे शक्तियां रो, और शक्तियां रवाने हुई उण टेम रे मोने हाकड़ो बेतो पाणी। हाकड़े ने कह्यो, थोड़ो आगो हो जा, मारो रस्तो छोड़ दे। हाकड़ो कहे, हूँ आगो हूँ कोनी। उण टेम में शक्तियां डेढ़ चलू कर परी पीगी। आवड़ डेढ़ चलू कर परो और हाकड़े ने पीगी, रवाने होगी आगे। अब उण टेम में आगे रवाने हुई तो शक्तियां एक खेत में पाडो ऊभो। अब पाडो देख के और कहूँ, पाडे ने शक्तियां जीमगी। अब भाई कने होतो जकी भाई ने कहे, भाई तू कने कही ना, जे पाडे रो धणी आ जाओ तो तू कही ना। के नहीं, हूँ कूं कोनी बाया। जिते ने जीम जीमार बैठे, अर अठीने वो पाडा आलो धणी आ गयो, कह्यो, मारो पाडो कठे? भाई कह दियो के सातों बहनों जीमगी। उण टेम में कह्यो, जा भाई थने पेणो पिए। तो भक्तों बा पाडे री नाथ ही नी, जिकी नाथ रो पेणो बण गयो। अब ओ पेणो नी तो बाड़ियों पड़े, अर नी कूटियों मरे। इणो पाप खाली एक बाळियों ज कटे। इसी प्रकार वो शक्ति पेणो उपा लियो, अर पेणो नाख पूरी धरती री मोने हो गयो, मिनखों रो जीणो हराम कर दियो। पग पग पेणो हो गयो। पेणे नाग रो नेम कई, सात बार नों ले ले नी पेणे रो, तो हातवें प्याल में बारे आपरो मिनख रो सांस खोंच पी जावे। और आज दादे भगवता सिद्ध री नखत बना री कृपा है, हात किया 14 बार नों ले लिया, नेड़ो को आवे नी, विश्वास राख्या धणी रो। अब उण टेम रे मोने मन में विचार करियो के पेणो उपा लियो, अर ओ भाई ने पी गयो, पण हमें पेणे रो उपाय काई करो, भाई ने कीकर बचावां? तो शक्ति किसी प्रकार री जा परी शंकर भगवान ने केवे, हाँ, कई किसी प्रकार कवि कल्पना करिए भक्तों। अरे परम धाम धणी री ए नगर पटोती। अरे बापजी, एक डलूधी रा गाम रही। अरे परम धाम धणी नगर पटोती बाबा। गढ़ लूधी रा गाम। अरे। जय बोले भभूता सिद्धां की।